सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल जगह जगह होइल आखिरी जुम्मा के नमाज। कहूँ कहूँ लोग बाह में करिया पट्टी लगा के नमाज पढ़लन कि वक्फ बिल के विरोध में हल करिया पट्टी। आज गृह मंत्री अमित शाह बिहार के दौरा पर आ सकत। पटना में हर घर कांग्रेस के झंडा अभियान के शुरू कैल गेल। साल के पहला सूर्य ग्रहण आज लगे वाला है। बंगाल में मिथुन चक्रवर्ती कहलका कि जे बंगाल में बीजेपी के सरकार न बनल त बंगाल के हिंदू न बचतन। केंद्रीय कर्मचारी सभे के भेटायल 2% के डीए। बिहार मैट्रिक के रिजल्ट आज जारी कैल जा सके है। भारतीय सेना के भेटायल 156 गो प्रचंड हेलीकॉप्टर। प्रयागराज महाकुंभ के बाद अब नासिक कुंभ के तैयारी में जुट गेलन साधु संत। दीघा में एगो युवक युवती के शादी ठीक होवे से नाराज पहले युवती के गोली मारल, फिर अपने गोली मार के हत्या कर ले। मुख्य अभियंता समेत 7 गो अफसर के घर से भेटायल 11.64 करोड़ नगद। नेपाल में राजशाही समर्थक के बीच होल हिंसक प्रदर्शन। काठमांडू एयरपोर्ट बंद कर देवल गेल, सेना के लगा देवल गेल है। म्यांमार, थाईलैंड के साथे अफगानिस्तान और चीन में भी भूकंप के झटका आयल। म्यांमार में तो 144 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप व्हाइट हाउस में दिलन इफ्तार पार्टी। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलन कि यूक्रेन के यूएनओ शासन के अधीन रखल जाए। हीट वेव के लेके गया जी मगध मेडिकल कॉलेज में 100 गो बेड अभी से सुरक्षित कर देवल गेल। आजाद पार्क में नूतन वर्ष अभिनंदन समारोह आज धूमधाम से मनावल जाए। इस सप्ताह गया जी के पारा 40 डिग्री से पार पहुंचे के है उम्मीद। मगध दुग्ध संघ के अध्यक्ष पद पर फिर से बाजी मार लेलन उसेवा के जितेंद्र यादव। आओ अब कुछ खेल के समाचार। आरसीबी आखिरकार सीएसके के 7 विकेट से हरा दिलक। जोकोविच हत अभी सबला उम्र दराज टेनिस खिलाड़ी। ला लीगा मैच में बार्सिलोना ओसासुना के 3-0 से हरौलक। आईपीएल टिकट के नाम पर हो रहे हैं घपलेबाजी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गर्मी ई बच्छर पहले ही बढ़ सका है, गर्मी से बस थी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।